सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल राजस्थान राजभवन के सामने कांग्रेसी विधायक कैलका प्रदर्शन। आज राजस्थान के जिला मुख्यालय में होए विरोध प्रदर्शन। यही बीच राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत कहलक जौन राजस्थान के जनता राजभवन के घेराव करत त एकरा लेल सरकार जिम्मेवार न है। देश में कोरोना मरीज के संख्या 12,87,945 तक पहुंच गया। अबले 30,700 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 8,17,208 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 33,511 तक पहुंच गया। अबले 221 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 22,832 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। स्वतंत्रता दिवस के मौका पर कोविड योद्धा सभे के करल जा सका है सम्मानित। पटना एम्स में एगो कोरोना मरीज छत से छलांग लगा के अपन जान हाथ देला। हरियाणा के मुख्यमंत्री मनोहर लाल खट्टर कोरोना से ठीक होयल मरीज सभे से प्लाज्मा दान करे के अपील कैलका है। मुंबई के धारावी में प्लाज्मा दान करे लेल लगावल गया कैंप। चुनाव आयोग कहलक है कि देश के 56 विधानसभा और एगो लोकसभा सीट लेल उपचुनाव समय पर करावल जाए। देश के अलगे अलगे 5 राज्य महाराष्ट्र, जम्मू कश्मीर, उत्तर प्रदेश, हरियाणा और असम में भूकंप के झटका महसूस कैल गए। बाढ़ के चलते समस्तीपुर दरभंगा रेल खंड पर परिचालन बंद कर देवल गया। भागलपुर के नवगछिया में एगो स्कूल कोसी नदी के धार में समा गया। 29 जुलाई के राफेल भारत आ सके है। बिहार के 10 जिला बाढ़ के चपेट में। राहत लेल आज उतरल सेना के हेलीकॉप्टर। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,56,85,356 तक पहुंच गया। अबले 6,37,238 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहीं 95,69,762 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। मिस्र में कोरोना के टेस्ट रोबोट अस्पताल में कर रहा है। भारत इजराइल मिलके 30 सेकंड में कोरोना जांच के किट तैयार कैलन है। नेतन्याहू के खिलाफ इजराइल के राजधानी यरूशलेम में जोरदार प्रदर्शन कैल गए। चीन में कोरोना संक्रमण के बीच सिनेमा हॉल खोल देवल गया। सिनेमा हॉल में 30% दर्शक एक साथ सिनेमा देख सका था। अफगानिस्तान में सैनिक सभे 27 गो तालिबानी के मार गिरौला। आज और कल बंद रहा गया के दवा मंडी। शेरघाटी में जिलाधिकारी अभिषेक कुमार 75 बेड वाला कोविड हेल्थ केयर सेंटर के उद्घाटन कैलन। उन्हें टेकारी में भी 44 बेड वाला कोविड हेल्थ सेंटर बनावल गए है। एड्रेस प्रूफ और मोबाइल नंबर के बिना कोरोना के जांच न करल जाए। गया आजाद पार्क के बनावल गए है पार्किंग जोन। और अब कुछ खेल के समाचार। डोपिंग चलते 400 मीटर मिश्रित रिले टीम 2018 एशियाई खेल में भारत अब रजत के बदले स्वर्ण पदक विजेता कहला। केंद्र सरकार खेलो इंडिया योजना के तहत One State One Game Plan में झारखंड के देल तीरंदाजी के जिम्मेवारी, दुमका में बनावल जाए एक सेंटर। तीसरका टेस्ट में इंग्लैंड वेस्टइंडीज के खिलाफ पहिला दिन 4 विकेट पर 258 रन बना लेलक हे। संयुक्त अरब अमीरात में आईपीएल 19 सितंबर से शुरू होए, जे 51 दिन चला। और जहां तक मौसम के सवाल है, देश के कई राज्य में भारी बारिश से बाढ़ तबाही मचा रहा है। अपन बिहार के 10 जिला में बाढ़ एकदम से उत्पात मचा रहा है। अभी मानसून सक्रिय रहा और चले चले अपने सभे से निगोरा, कोरोना से बचे ले सभे कोई घर में रहते, बड़ी जरूरी है तो बाहर निकलते, बाकी मुंह और नाक पर मास्क लगा के सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चले चले अपने सभे के एक बार फिर से भोले डंका खा के राम राम।